काबर हम गणपति बप्पा बिठात हन हमर घर में, हमर गणपति बप्पा हमर घर पधारे। हमर घर जाके गणपति बप्पा। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट है संगवारी हो 29 अगस्त संगवारी हो 2022। अउ अभी के राउंड होथे संगवारी हो 9 बज गे संगवारी हो। तो देखाथों लिस्ट आप मन ला देखाथों, ये पूरा अभी हमर महाराज दे हवन के पूरा सामग्री, ठीक है। ये देखो पूरा हवन के सामग्री, काबर हम गणपति बप्पा बिठात हन हमर घर में, हमर गणपति बप्पा हमर घर पधारही। ओ देवा हो देवा पधारो हमर घर देवा, त हमर घर में आही गणपति बप्पा देवा। तो चलो संगवारी, ओकर पूरा लिस्ट हे ये दे। अउ आज गणपति बप्पा लाबो, काबर एक दिन अउ हे, तो ओकर बाद 31 तारीख के तो मड़ावन हो जाही गणपति बप्पा के, ठीक है। तो रोशनी भी रेडी हो चुके हे, मैं भी रेडी हो चुके हूँ। ये देखो, और रोशनी कहाँ है, आप मन ला बतात हूँ। ओ देखो, वो भी रेडी हो चुके हे, रोशनी मोर साथ में जाही अउ गणपति बप्पा लाबो। तो चलो आगे आप मन बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, ये दे रोशनी भी आ गे हे दे, अउ ये जगह कार्टून पकड़ ले हन लाए बर, थोड़ा पैरा धर दे हन कुआल, ठीक है। तो चलो आगे आप मन बने रहो। देवा हो देवा गणपति देवा, स्वामी तुमसे बढ़कर कौन। तो संगवारी हो, ये जो पेट्रोल टंकी पहुंच गए ना, पेट्रोल भी डला ले हन, रोशनी भी ये दे, ठीक है। और संगवारी हो, जैसे मैं सराईपाली जाहूँ संगवारी हो, स्कूटी बना रहे हैं, अपन ब्लॉग देखे हो, ठीक है। तो सलीम ऑटो कथे, तो स्कूटी के मोर तेल आइल है ना, गंवात हे, पहले नहीं गंवात हे, बाकी अब बनाए के बाद गंवात हे। तो ओकर बर जाबो सलीम ऑटो, अब बनवा के देखबो कैसे करत हे, काबर बिगाड़ देथे मोर स्कूटी ला, बने रही तेला बिगाड़ देथे। चलो तो आगे आप मन बने रहो, चलथन सलीम ऑटो। तो संगवारी हो, अभी करीब 10 बज चुके हैं और मैं सराईपाली पहुंच गया हूँ। सलीम ऑटो जग गे रहे हूँ भैया जगह, तो बताइस कि आइल नट की चूड़ी खराब हो चुके हैं। तो ओकर में अभी फिलहाल ते हमारा पुराना पेट्रोल पंप है जगह सामने में मेन रोड में सराईपाली की, और यहाँ पर एक भैया के गैरेज है जो चूड़ी बनाते हैं, ठीक है। तो यहाँ पर है रोशनी जो बैठे हैं साइड में, तो भैया जी भी बनाते हैं, आप मन देख सकत हो। ये देखो गाड़ी ला पूरा सुता दे हे, ये दे एक आध डेढ़ घंटा लगही कहा भैया मन हा। तो चलो जैसे बनही तैसे ओकर बाद फिर से मिलबो आप मन ला, ओकर बाद अभी बैठे रहथन 1 घंटा। तो संगवारी हो, आधा घंटा के बाद फिलहाल अब भाई बनाए के चालू कर दे हे। स्कूटी ह गरम हो गइस, ओकर बर थोकन वेट करे हन। और देखो किस प्रकार से चूड़ी बनात हे रे। तो चलो बनात हे, लागही आधा घंटा अउ जतको लागे तन चलबो। तो संगवारी हो, अभी के राउंड 11 बज के संगवारी हो, काफी समय हो गए, बैठे हन, बैठे हन बस। काबर जो चूड़ी बनाए हे ना, ओला सुखोए में लगत हे, ओकरे में एक आध 2 घंटा लगे कि बैठे हन बस, मौसी बोर हो गए। आइसक्रीम कहाँ खात ना रोज, आइसक्रीम खाबे? हाँ, अब बहुत नींद भी लागत हे मोला। बैठे बैठे नींद भी लागत। बढ़िया तो रोज के कहा आइसक्रीम खिला कहा तो आइसक्रीम नहीं खिलाते। पाछू खाबो पाछू। सराईपाली नहीं घुमाए का थे, सब मस्त घुमाते बैठे बैठे ना रे। हैं? चलो स्कूटी बनी तने ला कुछ कमा भाई तबे बनी। तो संगवारी हो, अभी 12 बज गए हे और अभी 1 घंटा अउ समय लगही कहा थे सुखाए बर। अब जो चूड़ी बनाइस हे ना, वो अभी सुखी आइल हुआ देख ओला बना दे चूड़ी बढ़िया से। तो बैठे बैठे हमन बोर हो गए हन। तो फिलहाल अभी इंग आगे जात हन, ये देखो ये जगह, एती भारती हॉस्पिटल है, आई साइड एक थोड़ा से गार्डन है, देखबो, चलबो घूमबो तहन चलबो। तो संगवारी अभी राउंड 12:30 हो गए संगवारी हो, और गार्डन घूमे गे रहेन, आगे घूम के अब फिर से जगह बैठे, ठीक है। और हमारी स्कूटी देखा था सुते घाम में होते, सुखा दे हमारी स्कूटी है, तो टाइम पास भी नहीं होते थे, आइसक्रीम ले आन हमन। और वीडियो ज़्यादा काबर नहीं शूट करत हूँ, काबर गणेश संग जाऊँ तो वीडियो बहुत लंबा हो जाए, शूट नहीं कर रखती। चलो मैं खात हूँ, तो चलो अपन बने रहो। तो संगवारी अभी राउंड 1 बज चुके हैं और हमारी स्कूटी बन के रेडी हो चुकी है, रेडी। और रोशनी बहुत समय होके परेशान हो गए हैं। तो चलो अपन बने रहो, अब चलथन जो कुछ सामान वाला लेना है फटाफट, बट हाँ शॉर्ट में जल्दी जल्दी आप मन देखत रहो। भगवान के खांध में तो हाँ, तही धर। अरे, अरे, दूसरा तो दूसरा। तो संगवारी हो, अभी करीबन 1 बज के 34 मिनट हो गए संगवारी हो, और बहुत समय लग गइस स्कूटी बनवात रहे। आप मन ला बताए हँव, वीडियो देख के आए हव आप मन, ठीक है। और केला सेला जो कुछ पूजा सामान सामग्री रही, सारा कुछ ले ले हन। और जे जगह हमन आ रहे हैं स्टार्टिंग में, तेरा हमारे भाई मन भी आ गए साथ में। ये देखो, हमारे भाई मन भी आ गए। तो फिलहाल हमन गणेश लेने वाला हन, तो पूरा आप मन ला पूरा प्रोसेस बताहूँ। तो भाई तो आ गए, कैमरा पकड़ाहूँ मैं, ठीक है, बाकी धरबे मोर कैमरा। तो कैमरा पकड़ने वाला ठीक टाइम में आ गए मोर भाई सोनू भाई, सोनू आनंद के छोटे भाई, मोर भाई भी है। तो चलो अपन अंदर चलथन और रोशनी चल दे अंदर, तो आप मन ला बताथन का है कैसे दिल। चलो बने रहो आप मन। तो संगवारी हो, ठीक है, हमारे गणपति बप्पा निकल गए, अपन देख सकत हो। फिलहाल हमर गणपति बप्पा पूरा ढके सकल है, तो जे दिन बैठाबो, जे दिन पूजा पाठ होई, वो दिन रिवील होई, ठीक है, कैसे है, का है, तेला आप मन ला वो दिन देखे होही। और साथ में रिद्धि सिद्धि भी है, हमारे नीचे में मूसक वाहन है, और यहाँ हम एक कार्टून ले आए हैं अच्छा से पकड़े बा। तो चलो अपन देखत रहो, हम एमा डालथन, ठीक है। हमर घर जाके गणपति बप्पा, ठीक है, हमर घर पधारी संगवारी हो। आप मन ला डेली देखे मिली भाई, ठीक है, जैसे बिठाबो गणपति बप्पा ला। चलो रेडी, हमन बैठ गए हैं, अब मोबाइल पकड़थन, अब सीधा आप मन ला घर में मिलबो। तो संगवारी, फाइनली हमन घर पहुंच चुके हैं। काबर मोबाइल पकड़े रहेन भाई, अब गाड़ी चलाते हैं, धरात नहीं बन, त आप ला नहीं बताए। तो रोशनी पकड़े, वो देखा, वो देख, हमारी स्कूटी में बैठे हैं गणपति बप्पा। और अंदर साइड में जे जगह अभी फिलहाल मोर घर में करते हैं, दीदी मन के घर में, ओती मढ़ाबो त अलग घर में रखना पड़थे, तो फिलहाल मोर घर में भी करत हूँ। तो हाँ, पूजा पाठ करही दीदी, ऐसी परघही, ठीक है। तो चलो आगे आप मन बने रहो, आप मन ला मैं बताहूँ। रोशनी धर के लेगही कि मैं लेगहूँ रे? मैं लेगहूँ, रोशनी मोबाइल पकड़ही। चलो आप मन बने रहो। अब भीतरी जा। तो संगवारी, फाइनली ये जगह हमन रख देहन गणपति बप्पा ला। और अभी चेहरा तो रिवील नहीं होय, जे दिन स्थापना होही, पूजा पाठ होथे, हवन धूपन, ओ जगह रिवील होही। तो फिलहाल जब पूजा पाठ ये करिस हे दीदी ह, तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन, थोड़ा देर बाद आप मन ला मिलथन, हाथ मुंह धोथन, फिर मिलबो। संगवारी, अभी अराउंड 2:30 बज के संगवारी है, 2 बज के 30 मिनट हो चुके हैं। तो अभी गणपति बप्पा हमर घर में विराजमान हो चुके हैं। और वह एक ठो बतात हूँ आप मन ला, ये देखो, ये देखो संगवारी हो, कुछ और सरप्राइज है। हमर मम्मी मन, छोटे भाई मन कुछ ला हे दे मशीन, ठीक है। तो आप मन ला जो सिल्वर कलर के दिखाई देथे, ये मशीन हेवे, और का बोलथे, पिसान पीसे के, ठीक है। पिसान, हरदी, मिर्च, मसाला, जो कुछ होय, कच्चा जिनिस पीसेन के, ये सूखा अउ कच्चा के। और जो आप मन ला लाल कलर के दिखत हे ना, ये धान पीसे के हे। बहुत आदमी मन ला पता भी होही, ये धान कूटे के मशीन हे। त दो ठो मशीन फिलहाल आ चुके हे घर में, और ऐसे तैसे करके लाने, किस्त में उठाए हे, कुछ पैसा तो नहीं मिले तुरंत, ठीक है। तो किस्त हिसाब से लाए हे एला, आज ही लाए हे। आज दे पूजा पाठ चलत हे, मम्मी करत हे। त अगर हमर गांव के मन देखत हो, हमर नूनपानी ग्राम के मन अउ आसपास के भी देखत हो, तो आप मन आ सकत ह धान कूटे बा, और कुछ भी होय, पिसान, और जो बरा बनाए के रथे, हरदी, मिर्च, मसाला के जात ला कछु पीसना रहे, तो आप मन आके पिसवा सकत ह यहाँ। अब संगवारी हो, अभी 7 बजे संगवारी हो, और सुबह से हम ब्लॉग बना रहे, बहुत ज़्यादा सरायपाली गे रहे, ओकर में अउ ब्लॉग नहीं बनाए, डायरेक्ट अभी 7 बजे से तो अपना अपडेट देत हूँ। मस्त आज गणपति बप्पा मोर घर आगे से विराजमान हो गिस हे। ये देखो गणपति बप्पा, ठीक है। तो संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही, तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो। कैसे रहेंगे? तब तक के लिए बाय, सब्सक्राइब करना मत भूलना। बाय।